जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के कै बजे टुकू? रुको, टाइमिंग देखने दो मुझे। हाँ, 9:17 हो गए हवय अउ हमन हो गए रेडी, फुल एंड फाइनल। अउ हमन कहाँ जाथन? मैं नहीं जानता। नहीं जाना? नहीं जाना? तो संगवारी हो, हमन जाथन रतनपुर, है ना? अउ आज का हे? किसका बर्थडे है? पापा का। हाँ, तो आज भैया के बर्थडे है ना, तो बर्थडे मनाए बर हमन ला लेगत हे। मैं अपन बर्थडे में डोंगरगढ़ लेगे रहेंव, तो भैया अपन बर्थडे में लेगत हे रतनपुर। अरे बाप रे, दिखा ना कहाँ थे, ये तो देखा था। अउ तुहर मामा अपन बर्थडे में गे रिहिस मैनपाट, अंबिकापुर। अरे अपन बर्थडे में कहाँ लेगही? पुरी लेगही, पुरी, जगन्नाथपुरी लेगही। हम तो डोंगरगढ़ गए थे, उन्हें बर्थडे पार्टी बनाए थे। सही में? डुग्गू लेकिन अपने बर्थडे में ना हम लोग को ढोबल्ला लेके गया था। हाँ, कैसे हमारे सुम्परी में बर्थडे, तो मेरे बर्थडे में 3 जून का कैसे नहीं आए थे? 3 जून के घर बर्थडे देखा यार, नहीं आए थे, हम लोग गाँव गए थे ना, कोरबा गए थे, इसलिए तो नहीं आए थे। तो चलो हम रेडी हो गए ना, भैया आथे ना, ओकर बाद फिर हमन ह जाबो। दे दो, ओकर चश्मा टूट जाही। तो संगवारी हो, हमन पहुंच गए ना अभी बेलपान, अउ एती बड़े मन अभी नाश्ता पानी करत हे। क्या खा रही हो प्रीति? चाट। लेकिन नमक ज्यादा हो गए। नमक ज्यादा। आप क्या खा रहे हो? मैंगो? केला ले हे, मैंगो के थे, गुपचुप खाथे हवय, एहू चाट खाथे, बर्थडे बॉय। एहू चाट खाथे। तीखा लग रहा है क्या? पानी पी ले। हाँ। ओ दे मंदिर होथे। हाँ, हाँ, प्लास्टिक वाले। तो संगवारी, फाइनली हमन पहुंच गए हैं रतनपुर, है ना, अउ गाड़ी वाड़ी पार्किंग कर दिए हैं, नरियल वगैरह ले लिए हैं। अब जात हवन हमन ह दर्शन करे मंदिर। तो चलो चलथन अउ मंदिर में जाके आप मन से फिर मिलथन। ये देखो, एमे ले एंट्री। हवन ववन होथे हवय। एती पूरा ठेला लगे हे, दुकान। तो संगवारी, एती बर जूता चप्पल उतारत हे सब, अउ एती बर हेवय मंदिर, है ना। तो जाबो जल्दी से हमन ह दर्शन करे बर, जूता चप्पल निकाल के। अब जाथन ओती हाथ मुँह धो के आबो। ओखर बाद तुहर मामा एती आगे आगे जात हे, चप्पल ए जूता निकाल ली हे अपन। तो संगवारी, फाइनली हमन जात हन अभी अंदर, मंदिर के अंदर, है ना, दर्शन करे बर। अउ नारियल वगैरह एती ले लिए हवन। चलो अब जाथन अंदर। तो संगवारी, एती आगे में हवय प्रीति, छोटा अउ डुग्गू। छोटा सो के उठ के, छोटा है। Good morning. तो संगवारी, अभी हमन के दर्शन वगैरह हो गए अउ हमन निकल गए ना बाहर दर्शन करके। अउ चलो अब चलथन। दर्शन किए जय भगवान की, अच्छे से कर। छोटा भागत हे। अगरबत्ती ले कहाँ जलाबो? नहीं जलाना ओती बर, वो जलाए के जगह तो हेवय, हवन हुआ था। आओ बना भैया। तीन जगह। संगवारी, एती बर एमन खाथे बर्फ गोला। ए पीथे नींबू पानी, हमू मन पिए थी तुहर मामा साथ जलजीरा वाले। मजा आया? एकर हालत में हो गई विचार। आत्मा तृप्त। हैं? बात नहीं बेचारा। कपड़ा मत पहन। हाँ, तो संगवारी, फाइनली हमरो मन के आगे गोला, गोला पार्टी करत हन हमू मन ह। अउ डुग्गू ह खात हे, अउ अभी हमन ला जब बने के बाद खाओगे कहाथे, अउ देवत हे ना, लेकिन नहीं। त ओखर बनत रहिस त। बचपन में बिकट खाए। मैं बर्फ बहुत खाया, लेकिन मैं इसका गोला ज्यादा नहीं खाया। रुपया के दू ठो देवय। बराबर। अब सीधा फैक्ट्री जाना है। अब ये दे इखर दोनों झन के चलत हे बदमाशी। ललचवात हे वीरू ला, भागत हे, अब नहीं दइस त। मिल गे त खुश हो गे। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गेन खुटाघाट। अरे थी तोर मामा अउ छोटा छोटा आइसक्रीम खाथे, लेकिन ओला ना क्रीम नहीं दिए हे, सिर्फ आइसक्रीम के जो कोन होथे ना, ओला बस दे दिए हे, है ना। तो चलो हमन चलथन, अउ हमन रख लिए हन केक, ऊपर में केक काटबो, देखा बर हे। पानी, पानी। ए साइड नहीं, ए साइड पथरा ढेला में के दे। ए साइड पानी हे के दे। अभी आगे में प्रीति चलत हे अउ मैं रखे हूँ केक, पानी बॉटल, है ना। अउ बर्थडे बॉय ओती जाके बैठे, देख ना कोन मेर बैठे प्रीति, तोला दिखत हे? ओ, तो देख ना, देखे, नहीं दिखत हे? वो तो वो बरगद के पेड़ के नीचे हो, बरगद के का, दिखिस? तो संगवारी, फाइनली हमन आ गेन खुटाघाट अउ एमेर बैठ गेन रोड में। डकारा ते में आके। ये दई देख तो। लेकिन गरम हवा है। हाँ। मजा आ रहा है? हैं? कैसे फील हो रहा है यार? कैसे फील हो रहा है डुग्गू? ऐसे। जाना नहा। खाना मम्मी। यहीं पे बना देंगे मम्मी। बर्थडे बॉय नहाहूँ कहत हे। यहीं पे बनाए मम्मी बर्थडे। भैया के स्कार्फ पकड़ ले, जा नहा के आ। हाँ, लो। मंगरा के। तो संगवारी के केक निकल गए हैं। आ जा रो, जल्दी ले। जाओ, जाओ। सब झन। मम्मी, फोटो खींच। मैं नहीं खिंचवा रही, इसको लगाऊंगा। जल्दी आ, चल पकड़। ए, ए गैया वो आथे। अरे तो रहन देना, तोला खा। ले काट। चलो। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. लेना, लेना, खवाना का प्रीति से। लेना प्रीति से, खिलाना वो। मत, वो नहीं, उसको नहीं। खाएगा? हाँ बेटा। पूरा खवाने यार। नीचे साइड। तैं तो खाबे च वीरू, सब तो कोई लिपस्टिक मन छूट गई है, इसमें लगा के लगा है। तैं खा मेरे बेटा को। चलो अब खाते जाओ सब। कहाँ गए वो? क्यों है रसमलाई है? खा दो। डुगू। अरे बेटा। देखे किस थोड़ी। आप नहीं खा रहे? देन कर। माचिस। खाना का, गन कौन खाएगा? दिखा गा। हैप्पी बर्थडे मनोज भाई। Thank you भाई। ले आ जा। नानू। ए लेना, ए, देख तुम्हारे पर कतका बड़ ला धर डाले फेर। लेना गा, लेना गा। पछीने, पछीने। लेने का। हाँ, लेना। देव देखा तो तरक्की करत तेला। यार, डुगू तो नहीं खाएगा? हमर खवात खवात खींचबे भैया, ले तो। फोटो खींचबे ना, फोटो। ओती ले आही खवात खवात ह। खवात खवात। तो संगवारी हमन केक वेक काटेन, खा भी लेन, है ना। अउ एती आगे अभी भेल खाए बर। देखो। तो मन बना काम है। खाऊंगा। और पापा? तो नहीं दिसो। एक चम्मच। चम्मच बोल रहे हो? खाना, खाना तो। ए रे। तो संगवारी अभी है ना, हमन आ रहे हैं लखनी देवी, अउ लखनी देवी हमर दर्शन हो गए। अब हमन जात हन नीचे, है ना। तोहर मामा मन जाथे गाड़ी में ओती बले पीछे साइड ले, अउ हमन सीढ़ी उतरबो। मैं, प्रीति, छोटा अउ डुग्गू, चारों झन, है ना। तो चलो। चलो नहीं है। चलो। टंकी चलो। मजा आ रहा है। और अपना खिलौना दिखाओ, खिलौना दिखाओ जल्दी। ये चकरी लिए हैं। तो संगवारी हो, हमन आधा रास्ता में रुके हन और बहुत ज्यादा पानी गिरत हे। मैं भी ऊपर में बैठ। एती वाले भी अभी पानी आता, देख सकत हो। कितना पानी गिरा था। मोर मोबाइल में भी पूरा पानी पानी हो गए। आरव, आरव डैड। तू क्यों करे खाना? अबे कैसे मैं हुई बना?